मोला काबर बुलात जजमान? हमर बाबूजी खतम हो गे, स्वर्ग लोक चल दिस हे। ओहो। ओकर आत्मा शांति करे बर बलावत महाराज, चल तोर पाँव परत महाराज, चल। सुन ना जजमान। हाँ। मंझनी मंझना बेरा ओतना दूर कहाँ जाबो जजमान? एक काम करथों ना, पूरा भगवान के तो पूरा सबो धरती हरे, मैं इंचन मंत्र पढ़ देथों जजमान, तोर दादा जहाँ भी होही ना, ओकर आत्मा ल शांति मिल जाही। ए का मर गए, अब हमर बाबूजी तो शांति मिल जाही। नहीं महाराज, चल, चल, चल। सुन ना जजमान, जैसे तोर गोड़ में घाव होथे नहीं, हाँ। अउ डॉक्टर के जाके दवाई खाथस तहाँ, हाँ। अउ महूँ बोले खाथे ना, वो घाव ठीक हो जाथे। हाँ। वैसने जजमान, मैं इंचे पढ़ दूँ ना मंतर वंतर ला, तोर बाबू जहाँ जो भी होही नी, ओला आत्मा शांति मिल जाही। हो जाही। हाँ, मिल जाही शांति। जल्दी पढ़ महाराज, हाँ, जल्दी, जल्दी, जल्दी। बैठ, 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 बैठ। हाँ। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। हैत रे भोकवा। कैसे महाराज? अरे, मैं देखत नहीं हस, मंत्र पढ़त हँव मैं। हाँ, हाँ। जैसे जैसे मैं मंत्र पढ़हूँ तो कोई तोर दाई बाप मन नहीं सिखाए करे को कनिक? अरे, ते कहात जाबे तइसने कहात जाहूँ मैं। अरे जजमान, हाँ। मैं जैसे जैसे मंत्र पढ़हूँ, हाँ, हाँ। बीज करहूँ, प्रार्थना करहूँ, विनती करहूँ, वैसने वैसने तहूँ कहना है जजमान। अरे, जैसे बोलत जाबे तइसने करना है मोला, कहना है। मतलब सुन ले। हाँ। मतलब जैसे कि मैं जैसे जैसे मंत्र पढ़हूँ, हाँ, हाँ। विनती करहूँ, हाँ, हाँ। वैसने वैसने तहूँ बोलना है। समझ गेस ना? हाँ, समझ। ठीक है? हाँ, हाँ। हाँ, चल, मैं नीचे में बैठा जजमान। हाँ। राम। हाय राम। हाँ तो जजमान। हाँ तो जजमान। अपन हाथ गोड़ ला ऐसे पूरा सकेल के, पाँखी मोड़ के ऐसे बैठना है। आज अपन हाथ गोड़ ला सकेल के ऐसे बैठना है। हाँ। तो हाथ सोज कर लीजिए जजमान। हाथ ला सोज कर लिए जजमान। मंत्र पढ़ना है जजमान। मंत्र पढ़ना है जजमान। हैं? हैं? तो मंत्र शुरू करत हूँ जजमान। त मंत्र शुरू करत हूँ जजमान। चल। हाँ, चल। हैं? हैं? ओम तरर। ओम तरर। ओम तरर। ओम तरर। ओम तरर। ओम तरर। हाँ तो सुन जजमान। हाँ तो सुन जजमान। हाथ में फूल पकड़ लो जजमान। हाथ में फूल पकड़ लो जजमान। मैं पकड़ों? मैं पकड़ों? अरे तोर बाप खतम होय ते पिंडदान करवाए बर आय जजमान। अरे तोर बाप खतम होय हे ते पिंडदान करवाए बर आय जजमान। मैं पिंडदान करवाहूँ। मैं पिंडदान करवाहूँ। जजमान तोर बाप मरे ते पिंडदान करवाए बर आय जी। जजमान तोर बाप मरे हे ते पिंडदान करवाए ला आय जी। ते पंडित हस? ते पंडित हस? हाँ, मैं पंडित हूँ जजमान। हाँ, मैं पंडित हूँ जजमान। दिमाग खराब कर देस रे तेहा। दिमाग खराब कर देस रे तेहा। तोर बाप मरे तेकर पिंडदान में ते आय हस जी। तोर बाप मरे हे तेकर पिंडदान करे बर आय हस जी तेहा। अच्छा, मोर बाप मरे हे। अच्छा, मोर बाप मरे हे। तोर बाप तो मरे तब पिंडदान में बैठे हे जी जजमान। तोर बाप तो मरे हे तब पिंडदान में बैठे हे जी जजमान। ए भगवान, सुन ना जजमान। सुन ना जजमान। मजाक वजाक मत करना जजमान। मजाक वजाक मत करना जजमान। दिमाग खराब कर देस। दिमाग खराब कर देस। हाँ जजमान, यही बीच में 100 रुपये चढ़ाना है जजमान। हाँ जजमान, यही बीच में 100 रुपये चढ़ाना है जजमान। अच्छा, मैं चढ़ाऊँ? अच्छा, मैं चढ़ाऊँ? अरे तोर बाप मरे ते पिंडदान करवाए बर आय जी। अच्छा, तोर बाप मरे जी ते पिंडदान करवाए बर आय जी। पंडित ते हस कि मैं हरों? पंडित ते हस कि मैं हरों? पंडित मैं हरों जजमान। पंडित मैं हरों जजमान। मोर दिमाग खराब करथस। अरे मोर दिमाग खराब करथस। बहुत मजाक वजाक कर डरे जजमान ते हा। बहुत मजाक वजाक कर डरे जजमान ते हा। ते पिंडदान करवाए बर आय जजमान। ते पिंडदान करे बर आय जजमान। पंडित मैं हरों जजमान। पंडित मैं हरों जजमान। ते पंडित हस। अच्छा, ते पंडित हस। अपन सकल देखे हस दर्पण में रे? अपन सकल देखे हस दर्पण में रे? मजाक मत करना जजमान। मजाक मत करना जजमान। तोर काल मंडरावत हे जजमान। तोर काल मंडरावत हे बेटा। मोला बेटा कथस? मोला बेटा कथस? अरे मैं पंडित हूँ जजमान। अरे मैं पंडित हूँ जजमान। कहाँ कहाँ ये जजमान के पाला पड़ गया मैं पंडित होके रे। कहाँ कहाँ पर जजमान के पाला पड़ गया पंडित होके रे। हाँ तो जजमान। हाँ तो जजमान। ये खीसा में ऐसे हाथ ला डालना है जजमान। ऐसे खीसा में हाथ ला डालना है जजमान। अउ सट ले पैसा निकाल के ऐसे रखना है जजमान। सट ले ऐसे पैसा निकाल के रखना है जजमान। हाँ, रख दो जजमान। रख दो जजमान। बैठ जाओ जजमान। बैठ जाओ जजमान। ऐसे बैठ जाना है। ऐसे बैठ जाना है। अउ 2 गज पीछू कोती जाके बैठना है जजमान। अउ 2 गज पीछू कोती जाके बैठना है जजमान। अच्छा, मैं बैठों जजमान। अच्छा, मैं बैठों जजमान। चल, मैं ही बैठ जाता हूँ। चल, मैं ही बैठ जाता हूँ। बने बैठ जा। बने बैठ जा। अब मंत्र पढ़ना है जजमान। अब मंत्र पढ़ना है जजमान। ओम तरा। ओम तरा। ओम तरा। ओम तरा। पुक। ओम तरा। पुक। जजमान, ये कहाँ भाग गए? ये कहाँ कहाँ जजमान के पाला पड़े हन? पंडित ला चूतिया बना दिस। जय जोहार संगवारी हो, हमर एक छोटे से वीडियो आप मन ला पसंद आइस होही तो लाइक शेयर कर दहू अउ चैनल ला सब्सक्राइब कर दहू अउ साइड में घंटी ला दबाए बर झन भूलहू।